सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आदित्य एलवन अपन हेलो ऑर्बिट में सफलतापूर्वक पहुंच गेलक। प्रधानमंत्री दिलन बधाई। 14 जनवरी के शुरू होए यात्रा। इंडिया गठबंधन 15 दिन के अंदर पद आवंटन पर ले सका है निर्णय। 13 जनवरी के बेतिया से प्रधानमंत्री नरेंद्र मोदी भर सका थन बिहार में चुनावी शंखनाद। बिहार में बनावल जाए घड़ियाल आउ कछुआ प्रजनन केंद्र। सिर पर श्रीराम पादुका लेके पैदले ढेरे लोग अयोध्या आ रहलन हे। भोपाल बालिका गृह से 26 गो लड़की गायब हो गलन। तमिलनाडु में जलीकट्टू के आयोजन कैल गेल। पश्चिम बंगाल में ईडी अफसर पर दूसरा दिन भी कैल गेल हमला। बांग्लादेश में मतदान आज, विदेशी पर्यवेक्षक वहां पर गेलन है। गाजा इजराइल के बीच लड़ाई अभियो है जारी। जापान में भूकंप से अबले 126 आदमी के है मौत के खबर। अलास्का एयरलाइंस के उड़ित जहाज के खिड़की उखड़ गए, यात्री सभे हत सुरक्षित। 15 जनवरी के बोध गया से प्रस्थान कर जतन धर्मगुरु दलाई लामा। डुमरिया के बोधी बिघा में खोलल गेल पुलिस थाना। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में काव्य संध्या 489 के आयोजन कैल गेल, जेकर अध्यक्षता सम्मेलन के सभापति सुरेंद्र सिंह सुरेंद्र और संचालन अरविंद कुमार कैलन। ई अवसर पर मुख्य अतिथि के रूप में गुफरान अशरफी उपस्थित रहलन। अब कुछ खेल के समाचार। ऑस्ट्रेलिया के साथ ही महिला टी20 के दोसर का मैच आज। तीसर का टेस्ट में ऑस्ट्रेलिया पाकिस्तान के हरा के सीरीज में कैला क्लीन स्वीप। जीत के साथे ऑस्ट्रेलियाई बल्लेबाज वार्नर लेलन टेस्ट से संन्यास। रणजी ट्रॉफी में मुंबई के 251 रन के जवाब में बिहार बनौलक 6 विकेट पर 89 रन। चली चलित एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।